कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। सुन ले मरल के दिहला जिलाई। दिहला पनिया के डकरस बनाई। सुन ले मरल के दिहला जिलाई। दिहला पनिया के डकरस बनाई। सुन ले मरल के दिहला जिलाई। दिहला पनिया के डकरस बनाई। प्रभु जी 5 रोटी से 5,000 बनवले। ओ प्रभु जी 5 रोटी से 5,000 बनवले बा। लोगवा अधूराइल बाना। तब प्रभु जी 5 रोटी से 5,000 बनवले बा। लोगवा अधूराइल बाना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। सुन के भूत पिशाच भागे। सब यीशु गुनवा गावे। सुन के भूत पिशाच भागे। सब यीशु गुनवा गावे। सुन के भूत पिशाच भागे। सब यीशु गुनवा गावे। कि महिमा इतना कैसे बाटे यीशु नमा में। महिमा इतना कैसे बाटे यीशु नमा में। जूझल लोगवा वचन में ना। महिमा इतना कैसे बाटे यीशु नमा में। जूझल लोगवा वचन में। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल में। जूझल लोगवा वचन में ना। तब प्रभु जी कौन गुनवा बाटे तोहरा बाइबिल
गवा भजन मीना कि मुन्ना गावे रोज भजन फल मिलल उनका कवन मुन्ना गावे रोज भजन फल मिलल उनका कवन मुन्ना गावे रोज भजन फल मिलल उनका कवन सरदा मन में जूटल बाटे यीशु चरण